नमस्कार बहनों, मैं आप लोगों को माता रानी का गीत लेके आई हूँ। नवरात्रि स्पेशल की गीत है। अगर आप लोगों को अच्छा लगेगा तो कमेंट करके ज़रूर बताना, शेयर करना मत भूलना। माई सुने लागे घरवा अंगनवा हो, कबो यौबू भवनवा सुने लागे घरवा अंगनवा हो, कबो यौबू भवनवा औबू भवनवा मायौबू भवनवा यौबू भवनवा मायौबू भवनवा सुन लागई माई सुन लागई घरवा अंगनवा हो, कब यौबू भवनवा सुन लागई घरवा अंगनवा हो, कब यौबू भवनवा गैया के गोबरा से अंगना लिपवली, गैया के गोबरा से अंगना लिपवली, अंगना लिपवली मैया चौका पुरवली, रखली मैं कलसा सजाई हो, कब यौबू भवनवा रखली मैं कलसा सजाई हो, कबो यौबू भवनवा सुन लागई घरवा अंगनवा हो, कबो यौबू भवनवा गैया के घियना गैया के मई घियना मंगवली, गैया के माई घियना मंगवली, जगमग जलाई दियनवा हो, कब यौबू भवनवा जगमग जलाई दियनवा हो, कब यौबू भवनवा सुन लागई घरवा अंगनवा हो, कबो यौबू भवनवा मनवा के ललसा पूरवा महतारी, मनवा के ललसा पूरवा महतारी, छोड़ी असनवा घर आवा महतारी, छोड़ी असनवा घर आवा महतारी, भूखल बाटी तोहरी बरतिया हो, कब यौबू भवानी भूखल बाटी 9 दिन बरतिया हो, कब यौबू भवानी सुन लागई घरवा अंगनवा हो, कबो यौबू भवानी सुन लागई घरवा अंगनवा हो, कबो यौबू भवानी यौबू भवानी दरस देबू महतारी, यौबू भवानी दरस देबू महतारी, अरे सुन लागई घरवा अंगनवा हो, कबो यौबू भवानी सुन लागई घरवा अंगनवा हो, कबो यौबू भवानी। जय माता दी लिखना मत भूलना बहन। अगर अच्छा लगा हो तो कमेंट करके ज़रूर बताना।